জপুথিলি রাম নাম আগে সেই রাম নাম পবনে জান জপুথিলি সালা দিন আমার বাবু জপুথিলি সালা দিন আমি 12টা বছর জন্ম হয়েছিল আর সম্পু বলে দেবো মামু আল্লাহ তার মতে না খেলা দে নাই বটালে নাই না খেলা দে এই নদী মোর গোটে আইতেরিটা সতেল আর গোটে গুড় ছুটিটা কব ছুটিটা তেরিটা মোর লাগে সিমন মোর হারু আগো মামা আগো কেনটা করে যাইছে কেনা লো মামু গো ते लाठीर मजिता क्या करू पानी करा दे दही को पिला किछि किछि टंका दे को अच्छा मामा हमारी मारी के तेरी मन नगरे अपनी साथे बोला दे कबा अइयो ना बोले बोले तो प्राप्ति बोला दे कबा आउसरे को पिला होय गो मामू ओ कहला रे जो के वर्मा बरुआ बोले ई छुट्टी मिल के दिन ना तेरी के हां बोले আর কেনটা করে যাই जो के আগো মাতা পিতা बोले चिंता करिले मनु सा बोले निर्माण मंजू सारे भरी नारे चारी हाय हाय बोले মই चौरासी जो तो ना पवने रहिथिली 16 दिन रहिथिली 16 दिन আমার বাবু रहिथिली 16 दिन राजा बोले बोले गुटे राजा गफरे थी तांदर घरे भी को झोर किछि नहीं उठाई सेमाने भी को झोर लागे पूजा करूथिले एते पेशो भानु राजा ब्राह्मण मुड़ा करी परपवर के जाई गेथिले भूत बोली करी पूजा करवा लागी गादी बादी में जीवन लागी ब्राह्मण मुड़ा जाने देखले जे परप पापुड़ा में सुईछि तो ब्राह्मण मुड़ा देखली पछराले बोले राजा के देखिए तो राजा के झोटे सुई छम परप पापुड़ा रे आसी को पुरुष भानु राजा बोले আমি যেতে দিন পূজা করবার কথা মোর শুন চলা মোর ঘর তো বই নাই নাই ঝিও নাই মোর ঘরে মনা হয় পূজা হয় একটিকে লোকে পিলা হয় যাহা বি হেলা বাবা মতে দেলে বলি বলি আগো পুরুষ ভানু মতে পাপা বনরু নেই বলে তার ঘর আগো ন দেখি নয়ন গন চুরে শ্রবণ এতিলি মই মাউনা ভাই মোর ভানু গো এতিলি মই মাউনা হই
कांगवा ई टाइम रे कृष्ण भगवान के जसोदा भाई करी आसी जसोदा बोले एक दिन रात हमर घर पर छिरो देखि आनी छ आ नहीं कांगा नहीं किसी को रातिया करके देखने कोई कृष्ण भगवान के जसोदा आसी कोई की खोले जे जसोदा बोले तुम तो पाई तो हमर खीर नहीं बाहरे आ मुई मुझे फल खवाने खीर के दियो बोले आ राधा के आनी आनी देखली फाले खीर पाले कृष्ण भगवान के भुजनी फाले खवाले तो राधा कृष्ण रे देखते बेल के दुही पर दिहिटा लागी गला ताको के करत ना तो कृष्ण भगवान जन्म हेले बोले राधा जानला আর কোনা ভূমি কলা আর হাতি লাগি কহছ রাধা কৃষ্ণ দুয়ে ভাই ভৌণী রাধার ভণজা বেণু পারি রাধা কৃষ্ণ দুয়ে হেসে দিদি হ্যাঁ কাঁধে লাগি ভাই ভৌণী হইছিলে যশোদা আর কৃষ্ণ भी খাইছিলে আর রাধা भी খাইছিলে বলে ভাই ভৌণী হইছিলে যে যদি জেন ছোয়াকে ঠিক ঠিক হই গেল সেটা পো সমান হ্যাঁ তবে রে কেনতা হেলা রে চকে নারদ কইলে নারদ তো কেনতা লোক যাইছ আগো নারদ আসিলে জানিয়ে কথা শুনাইলে কৃষ্ণ জন্ম বারতা শ্রদ্ধারুদা খানা দেলে আর রথি অধিকা নাম রাধিকা এ রহিয়ছে কপুরে নাম মরগ রহিয়ছি কপুরে আমার বাড়ি এবং রাধা ভূমিকার মর্মত হিকরি দন্তস পড়ে তোমরা দেখছো সে জগতর নাথ জগন্নাথ বা জগজ্জননী দুর্গা ঠাকুর সে ভাই মানে ভলসর প্রথম বলো আনন্দে পাই তারপর চলা পথরে পুষ্প গোষ্ঠী হোক বলো আনন্দে পাই আহুত করে ভাই ভাই নাম সাইড কেতা হিলা যাই আনি হিলা হলো হ্যাঁ কেতা হিলা যাইছো হে রাধা বলি করি নাম মোর গটিকে চিন্তা কর কপুরে আমার ভারত টিকে শুরুটা কর এ রাধা বলি করি
শাশু গর্ভবতী হলা মা গোটা কেটা হেলা ହେଇছিল ନନି মা কেন হইছে কে দিলে তার শাশ ঘরকে বলা যে তার শাশ গর্ভবতী ହେଇକି পুত্র জন্ম କରିଛି হায় হায় ନଲି যে জিনিসକୁ হেমা লোক তাহাকে উঠানা সত কথা হায় হায় ଏକ ଦିନ ଜୁଏ ଦେଖ ଶାଶୁ ଘର ଗଲା ଜୁଏ ପ୍ରବେଶ ଘରକେ ଶାଶୁ ଗର୍ଭବତୀ ହେଲା ତ କେନ୍ ଯୁଗର କଥା କେନ୍ ବଂଶର କଥା କେନ୍ ପୁରାଣର କଥା মলনি পড়বা ହେବାର ଲାଗି ମାମୁକୁ ଦିନେ କାଣା ହେଇଥିଲା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଠାରୁ ବର ପାଇଥିଲା ରାବଣ ଯେ ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ ପାତାଳ ତ୍ରିପୁରକେ ଜିଣିଗଲା ନେତାମାନେ ବୋଲେ ରାବଣ ଯଦି ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ ପାତାଳ ତ୍ରିପୁରକେ ନେବା ଆମେ ଦେବତାମାନେ ରହିବା କେନ୍ ଜାଗାରେ जे की पुनर्जन्म में भक्त मानक पालन करछन दुष्ट मानक विनाश करछन चलो विष्णु भगवान थाके जिमा बोले सब भगवान थाके करी एता करी बोले सब देवगण जाय छै কেটা করি বলে आगो सर्वदेव भगवान मिली हिमामु बगले विष्णु पास आगो देखी करी विष्णु तही आगो देखी करी विष्णु तही हेले हाथ आगो हेले हाथ जेतेबेले विष्णु भगवान के सब देवगण जाई प्रार्थना कले ଆମେ ରାବଣର ଲାଗି ରହି नै पारू विष्णु भगवान बोले मैं कौशल्या गर्भरे जन्म हेमी मोर ना हेबा रामचंद्र आधे रावण के सिर मारबी गई मामू को नारद मुनि थिले नारद काबेले जाइछ मोर बुआ ब्रह्मा जन रावण के बर दै छै ताहा के मारबार लागि देवगण प्लान करू छ और मैं रावण के जोछे कहि देबी भाई जेकरी नारद रावण के बोला रे रावण तू आज होदी नै बाजू विष्णु भगवान कौशल्या गर्भरे जन्म हेबे आपना हेबा रामचंद्र आ तोते मारबे रे रावण काबला जाइछु मुई जदी कौशल्या के चिरई आनी मोर घरे बाजी करी करी रखबी केता रामचंद्र जन्म हेबे केता मते मारबे जे मुई भी देखली मामू को सीता के रावण चुरई नै सीता चुरई नै सीता चुरी होचे बोलु छ सीता सास कौशल्या के भी के रावण चुरई थिला सास के भी चुरई छै बह के भी चुरई छै अच्छा हां सास के भी बह के भी पहले आगो कौशल्या के तार सास के चुराला और पछे रावण सीता के चुराला केता करे चुरई आला जे छ जदी कौशल्या के रावण चुरई करी आनी तार घर बाजी करी रखले रामचंद्र जन्म हेबे तार घरे नहीं तो सेति लागि चुरावा लागि बात कर अच्छा केता करे चुराला रे जगह आगो ब्राह्मण बेस होइला लंगार रावण आहा लंगार रावण कौशल्या हरिने देखत कचरा कौशल्या हरिने देखत कचरा सेतेबेले कौशल्या के ब्राह्मण बेसरे रावण चुरई आनुला बाली खबरे जेतेबेले के पल्ला किसकिसिया बाटे आनुला तो बाली के युद्ध धरे नहीं पारे छाड़ी दे कौशल्या के पले आसिला अच्छा रावण आसुरी लंका रे बुढ़ी बुढ़ी सुई छे नारद के पतरा ले तमे कौशल्या के चुरई दिलो आनी पारलो नहीं आनु तुई भी बाली खबरे पनी जता छाड़ी के पले छी नारद बोले हेली सिना हारी बोलो मनु मुझे बुला दियो दशरथ राजा तार ब्रह्म पिंडला जा भिक्षा कोई मागी आमी और घरे रामचंद्र जन्म नहीं होए कि तोते मारी नहीं रावण के सोच हे गला रावण ब्राह्मण वेश में गला के ताकि विद्या दे नहीं छो आगो ब्राह्मण वेश होइला देखो रावण
অযোধ্যা পুর কুমার অযোধ্যা পুর কুমার করিলা গমন দশরথ রাজা বলে যদি ব্রাহ্মণ বসাই আসিছ তাকে কিছু দান পুণ্য দেলা বলি পত্রালে দশরথ রাজা তুমি কাঁ কান্না বুঝবা কিন্তু সে বইলে রাবা তুমি সত্য নাই করে ভিক্ষা গ্রহণ নাই করে ସବୁବେଳେ ଅସୁରମାନ ସତ କରି ଯାଇଛ ତ ଯେତେବେଳେ ଦଶରଥ ରାଜା ସତ କରି ତୁମେ ଯାହା ତାକୁ ମୁଁ ତାହା ଦେବି କହି ଆଗ ଆମ କାହା ମଗଲା ରାବଣ ଯାଇଛ କେନ ମଗଲା ଆଗ ବ୍ରହ୍ମ ପିଣ୍ଡୁଲାରେ ମୋର ବଲିଆ ଜୀବନ ଆହା ବଲିଆ ଜୀବନ ବ୍ରହ୍ମ ପିଣ୍ଡୁଲାକୁ ଦିଏ ଆହା ରେ ରାଗଦ ବ୍ରହ୍ମ ପିଣ୍ଡୁଲାକୁ ଦିଏ ଆହା ରେ ରାଗଦ দশরথ রাজাকে ব্রহ্ম পিণ্ডুলা মারিছ দশরথ রাজা বলে মুই তো দিন দেহর ব্রহ্ম পিণ্ডুলা কাটি করি দেবি মোর ঘরে বনে গই ঝিও নেই হই সূর্য বংশ লুপ্ত হই ଯିବା অযোধ্যার ভারে সম্পত্তি নেই হেলে রাম কামলা যাইছ কইলে দশরথ রাজা যা স্বর্ণ লঙ্কা তাহাকে সম্পত্তি দেখছু মুই যেন ব্রহ্ম পিণ্ডুলা মারিছে মতে সে ব্রহ্ম পিণ্ডুলা দেবে যেহেতু দশরথ রাজা সব করিଥିଲେ তারপর দেখুন ব্রহ্ম পিণ্ডুলা কাঢ়ি করি রাবণকে ধরাই দেই সে ব্রহ্ম ধরি করি দিয়েছিল রাবণ লঙ্কাকে দশরথ রাজা ব্রহ্ম লঙ্কারে কে জন্ম হইছিল দেখছিল মু বিভীষণ জন্ম হইছিল দশরথ রাজা ব্রহ্ম তো রামচন্দ্রଙ୍କର বড় ভাই হইছন বিভীষণ রাবণর তার সান ভাই হইছন বিভীষণ হয় গমা তো বিভীষণ জন্ম হইছিলে দশরথ রাজাঙ্কর ব্রহ্ম মুই কহিছিলি একা দিনে দিনে দেখ শাশু ঘর গলা জুয়ে প্রবেশ হওয়াতে শাশু গর্ভবতী ହେଲା দশরথ রাজাঙ্কর গুটে ঝিও ଥିଲା তার নাম হচ্ছে শান্তা কন্যা তাহাকে বিবাহ করিলে ঋষশৃঙ্গ ঋষি যদি ঋষশৃঙ্গ ঋষি দশরথ রাজার ঝিওকে বিবাহ হেলে দশরথ রাজা কা বলবা সে ঋষশৃঙ্গ ঋষি নিয়ে আসিଥିଲେ অযোধ্যাকে পুত্রষ্টি যজ্ঞ করিଥିଲେ জন্ম বাহার করিଥିଲେ কৌশল্যা কই সুমিত্রা তাঙ্কর সাথ ଦେଇଥିଲେ আর তাঙ্কর সাথ গর্ভবতী হইଥିଲେ রাম লক্ষ্মণ ভরত শত্রুঘ্ন জন্ম হইছে এটা হচ্ছে রামায়ণের কথা সূর্যবংশের কথা হয় গো মান আগরা চরণ শত্রুঘ্ন